शिशु मृत्यु को नहीं कैपिटल हॉस्पिटल रे उत्तेजना। शिशु मृत्यु को नहीं कैपिटल हॉस्पिटल रे उत्तेजना देखा मिलूँ। क्षतिपूरण एवं कार्यानुष्ठान दाबी रे हो हल्ला आंदोलन एवं रास्ता रोक करा जाउछि। किछि समय पर कैपिटल हॉस्पिटल छकरु एजी छक जाए यातायात ठप रहुछि। ऑटो चालक आशीष साहू तांकर 1.5 वर्षर पुओं को चिकित्सा पर कैपिटल हॉस्पिटल आनी थंडा काश एवं चिकित्सा हॉस्पिटल भर्ती करथिले। हेले डाक्टरों को खामखियाली जो शिशु को ओवरडोज मेडिसिन दिया जाइथिबा ने अभियोग करछंती परिवार वर्ग। श्रीक्षेत्र में आज आरंभ होईछि गुप्त गुंडीचा। श्रीक्षेत्र आरंभ होईछि शाक्त तथा गुंडीचा बा गुप्त गुंडीचा। लक्ष्मी स्वरूप माँ दुर्गा को 8 दिन पर यात्रा करछंती श्री जगन्नाथ। नीलाद्री विजय दिन अभिमानिनी लक्ष्मी प्रतिश्रुति देइथिले जगतर नाथ। अश्विनी मासरे 16 पूजा समय प्रथम 8 दिन दुर्गा माधव श्रीमंदिर परिसर रे थिबा माँ विमला मंदिर तथा जगमोहन रे पूजा पाउथवा शेष 8 दिन दोल मंडप साही तथा राणायमणि मंदिर को मध्य से विजय करिथांती। भुवनेश्वर गांधी मार्ग रे विभिन्न संगठनर गर्जन। हक पाई आंदोलन गांधी मार्ग रे विभिन्न संगठन गर्जन देखा मिलूछि। विधानसभा घेराव सहित गर्जन अध्यापक शिक्षक एवं आशा साथी एवं 4 दफा को एसबी आशायी अध्यापक प्रार्थी संघर विक्षोभ प्रदर्शन रही। दीर्घ 18 मास है हाइकोर्ट रे चली आसुथब मामलार तुरंत समाधान एवं चलित वर्ष तथा डिसेम्बर सुधा परीक्षा परिचालना प्रक्रिया शेष करने सहित 2016 एसएसबी बोर्ड अनुसार परीक्षा खाली पड़ता पदवी पूरणर दाबी करुछंती। से 4टी दफा को विभिन्न अंतवासी शिक्षा स्वेच्छासेवी संगठन मध्य प्रतिवाद करुछंती। नवरात्र पई चलचंचल गंजाम अधिष्ठात्री देत्री तथा तारातारिणी पीठ। नवरात्र पई पूजा पई चलचंचल तथा गंजाम अधिष्ठात्री देवी तथा तारातारिणी पीठ। चंडीपाठ सहित वेद मंत्र कंपुछि परिवेश लागिछि भक्तों गहली। धूप देव नहीं पूजा अर्चना करुछंती श्रद्धालु माने। आज नवरात्र प्रथम दिन भक्तों को शैलपुत्री बेश दर्शन देउछंती माँ को दुर्लभ बेश देखा दूर दूरांतर छुटी आसुछंती श्रद्धालु। सेपटे पीठरे आज लगी असंख्य अखंड दीप। बाण विस्फोरण घटना रे तत्पर प्रशासन। बाण विस्फोरण घटना पर तत्पर हो जाइछि प्रशासन। पुलिस पक्षर जड़े बाण व्यवसायी तथा आलोक दत्त कांटी घरे रेड जारी रहुछि। बाण नष्ट 3टी ट्रकर रे लोड पड़ी बाण। गतकाली राति अग्निशम विभाग पक्षर बाण को पानी स्प्रे कर ओदा करा जायथिला। आज बाण गुड़ी को नष्ट करने प्रक्रिया आरंभ होईछि। 2टी पिकअप सहित गोटे बड़ ट्रक रे लोड होउछि बाण। बौद्ध जिला तथा पुराना कटक भली एक छोट जगार 3 ट्रक बाण गोटे घर बाहर समस्त को आश्चर्य चकित करुछि। विधानसभा प्रश्नकाल रे विरोधी हंगामा। गृह 4टा जाए मुलतवी। आरंभर विधानसभा हंगामा आरंभ होईछि। पंचायत प्रतिनिधि क्षमता ह्रासर प्रतिवाद। गृह मध्य भाग बीजेडी नाराबाजी। प्लकार्ड धरी स्लोगान देइछन्ति बीजेडी विधायक। निज आसन रे ठिया होई कांग्रेस विधायकों प्रतिवाद देखा मिलुछि। अनास्था विरुद्ध रे षडयंत्रर अभियोग होछि। बीजेडी एवं बीजेपी विरुद्ध रे कांग्रेस रो प्रतिवाद रहुछि। विधानसभा प्रश्नकाल रे विरोधी हंगामा जोग गृह 4टा जाए मुलतवी घोषणा करछन्ति बाचस्पति। आज मौसुमी अधिवेशन 4थ दिन रे थिबा बेले गृह कार्य स्वाभाविक भाव में चली पारि नाही। राज्य रे सार अभाव प्रसंग को विरोधी तथा मुख्य विरोधी बीजेडी जोरदार प्रतिवाद तार जारी रखुछि। सरेला रत्न भंडारर मरामती। आसंता काली अलंकार स्थानांतरण। रत्न भंडार मरामती संपूर्ण हो जाइथिबार श्रीजीव समस्त अलंकार एवं मूल्यवान सामग्री हस्तांतर कराजिबो। एही रत्न भंडार को स्थानांतरण कराजिबो। राज्य सरकार को अनुमोदित तथा मार्गदर्शिका अनुसार स्थानांतरण कराजिबो बोली श्रीमंदिर प्रशासन पक्षर यार सूचना दिया जाइछि। एथिपई आसंता सकाळ 10टारू मंदिर बंद रहिबो। नाट मंडप एवं जगमोहन को शोध मध्य कराजिबो। श्रीमंदिर मुख्य देउल तथा झुरणा मंडप परिसर को भक्तों प्रवेश बारण कराजिबो। भक्त माने आनंद बजार को जाए महाप्रसाद मध्य नहीं पारिबे। आसुछि लघुचाप 27 तारिख जाए भिजिबो ओडिशा। पुणी आसुछि लघुचाप। आसंता 24 घंटा मध्य उत्तर बंगोपसागर रे सृष्टि हवार नहीं संभावना रहुछि। 26 तारिख रे नेब अवपातर रूप।
27 ତାରିଖରେ ଆନ୍ଧ୍ର ଏବଂ ଓଡ଼ିଶା ଉପକୂଳ ଅତିକ୍ରମଣ କରିବା ସହିତ ଏହାର ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛନ୍ତି ପାଣିପାଗ ବିଭାଗ। ଦ୍ୱିତୀୟ ଲଘୁଚାପ 25 ସେପ୍ଟେମ୍ବର ବେଳକୁ ପୂର୍ବ କେନ୍ଦ୍ରୀୟ ଏବଂ ସଂଲଗ୍ନ ଉତ୍ତର ବଙ୍ଗୋପସାଗରରେ ସୃଷ୍ଟି ହେବାକୁ ନେଇ ସମ୍ଭାବନା ରହୁଛି। ଏହାରି ପ୍ରଭାବରେ 25ରୁ 27 ସେପ୍ଟେମ୍ବର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାଜ୍ୟରେ ବର୍ଷା ମଧ୍ୟ ଜାରି ରହିବ। ଉତ୍ତର ଏବଂ ସଂଲଗ୍ନ କେନ୍ଦ୍ରୀୟ ବଙ୍ଗୋପସାଗର ଏବଂ ଆନ୍ଧ୍ର, ଓଡ଼ିଶା, ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ ଉପକୂଳରେ ଏବଂ ଏହାର ନିକଟବର୍ତ୍ତୀ ଅଞ୍ଚଳରେ ମଧ୍ୟ ସମୁଦ୍ର ଅଶାନ୍ତ ଦେଖିବାକୁ ମିଳିପାରେ। ଆପାର୍ଟମେଣ୍ଟ ସହିତ ପ୍ଲଟ୍ କିଣାବିକା ବିବାଦର ସମାଧାନ ହେବ ସୁଗମ। ନୀତି ନିୟମ ଅନୁସାରେ ସହରୀ ବିକାଶ କରିବା ପାଇଁ 2016ରେ ଆସିଛି ରେରୋ ଆଇନ। 2017ରୁ ଓଡ଼ିଶାରେ ଏହା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହେବା ପରଠାରୁ ଶହ ଶହ ମାମଲା ବିଚାରାଧୀନ ରହୁଛି। ଆପାର୍ଟମେଣ୍ଟ କିଣାବିକାରେ ହେରଫେର ହେଉ କି ପ୍ଲଟରେ ସ୍କିମ୍ ଘୋଟାଲା ହେଉ, ଏବେ ଏହା ସବୁର ରେରୋ ଅଧୀନରେ ଆସୁଥିବାରୁ ମାମଲା ସଂଖ୍ୟା ବଢ଼ିବାରେ ଲାଗୁଛି। କୋର୍ଟର ଚାପ ସହିତ ମାମଲା ସଂଖ୍ୟା କମାଇବା ପରେ ଏବେ ଖୋଲିଛି ଆପୋଷ ବୁଝାମଣା କେନ୍ଦ୍ର। କୌଣସି ମାମଲା କୋର୍ଟରେ ବିଚାର ହେବା ପୂର୍ବରୁ ଉଭୟ ପକ୍ଷଙ୍କ ସହମତିରେ ବୁଝାମଣା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଏଠାରେ ପ୍ରୟାସ କରାଯିବ। ଆସନ୍ତା 24 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ବଙ୍ଗୋପସାଗରରେ ଲଘୁଚାପର ସମ୍ଭାବନା। ଆସନ୍ତା 24 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ବଙ୍ଗୋପସାଗରରେ ଲଘୁଚାପ ସୃଷ୍ଟି ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହୁଛି। 26 ତାରିଖରେ ଅବପାତ, 27ରେ ଓଡ଼ିଶା ଆନ୍ଧ୍ର ଉପକୂଳ ଅତିକ୍ରମ କରିବା ନେଇ ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛନ୍ତି ବିଭାଗ। ଉତ୍ତର ବଙ୍ଗୋପସାଗରରେ ଏକ ଲଘୁଚାପ କ୍ଷେତ୍ର ସୃଷ୍ଟି ହେବାକୁ ନେଇ ଏହାର ସମ୍ଭାବନା ରହୁଛି। ତେବେ ଏହି ଲଘୁଚାପଟି ପଶ୍ଚିମ ଏବଂ ଉତ୍ତର ପଶ୍ଚିମ ଦିଗରେ ଗତି କରି 26 ସେପ୍ଟେମ୍ବର ବେଳକୁ ଦକ୍ଷିଣ ଓଡ଼ିଶା ଏବଂ ଉତ୍ତର ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶର ଉପକୂଳରୁ ଉତ୍ତର ପଶ୍ଚିମ ଏବଂ ସଂଲଗ୍ନ ପଶ୍ଚିମ କେନ୍ଦ୍ରୀୟ ବଙ୍ଗୋପସାଗରରେ ଅବପାତର ମଧ୍ୟ ରୂପ ନେଇପାରେ। ଗାଜା ସହରରେ ପ୍ରଚଣ୍ଡ ଆକ୍ରମଣ ଜାରି, ଶତାଧିକ ପାଲେଷ୍ଟାଇନ ନାଗରିକଙ୍କ ମୃତ୍ୟୁ। ଗାଜା ସହରରେ ଇସ୍ରାଏଲର ପ୍ରଚଣ୍ଡ ଏୟାର ଷ୍ଟ୍ରାଇକ୍ ଜାରି ରହୁଛି। ଗତକାଲିଠାରୁ ଆକ୍ରମଣ ତୀବ୍ରତା ବଢ଼ିଥିବା ବେଳେ 24 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ଶତାଧିକ ପାଲେଷ୍ଟାଇନ ନାଗରିକଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ଘଟିଛି। ଏହା ଚଳିତ ଯୁଦ୍ଧରେ ସବୁଠାରୁ ଭୟଙ୍କର ଆକ୍ରମଣ ମଧ୍ୟରୁ ଅନ୍ୟତମ ବୋଲି ମଧ୍ୟ କୁହାଯାଉଛି। ଏହି ଆକ୍ରମଣରୁ ଆବାସିକ ଅଞ୍ଚଳ, ବିସ୍ଥାପିତ ଶିବିର ଏବଂ ସାଧାରଣ ନାଗରିକଙ୍କ ଗାଡ଼ି ମଧ୍ୟ ଏଥିରୁ ବର୍ତ୍ତି ପାରିନାହିଁ। ଏଭଳି ଆକ୍ରମଣ ଗାଜାରେ ମାନବୀୟ ସଙ୍କଟକୁ ଆହୁରି ଗଭୀର କରିପାରେ। ସପ୍ତାହ ହେଲା ଇସ୍ରାଏଲର ସ୍ଥଳ ଅଭିଯାନ ତୀବ୍ର ହେବା ପରେ 4.5 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ଲୋକ ମଧ୍ୟ ବିସ୍ଥାପିତ ହୋଇଛନ୍ତି। ବାଣିଜ୍ୟ ଆଲୋଚନାରେ ଆଗେଇ ଯିବ। ଆମେରିକା ଯିବେ ପୀୟୁଷ ଗୋଏଲ। ଆମେରିକା ସହିତ ବାଣିଜ୍ୟ ରାଜିନାମା ସମ୍ପର୍କରେ ଆଲୋଚନା କରିବା ପାଇଁ ଆସନ୍ତାକାଲି ବାଣିଜ୍ୟ ଏବଂ ଶିଳ୍ପ ମନ୍ତ୍ରୀ ପୀୟୁଷ ଗୋଏଲ ଆମେରିକା ଗସ୍ତ କରିବେ। ତାଙ୍କ ସହିତ ଏକ ପ୍ରତିନିଧି ଦଳ ମଧ୍ୟ ଯିବ। ପ୍ରତିନିଧି ଦଳ ଆମେରିକା ପ୍ରତିନିଧିମାନଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନାକୁ ଆଗକୁ ବଢ଼ାଇବା ପାଇଁ କଥାବାର୍ତ୍ତା କରିବେ। ଗୋଏଲ ନ୍ୟୁୟର୍କ ଯିବେ ଏବଂ ତାଙ୍କ ସହିତ ଭାରତ ତରଫରୁ ମୁଲଚାଲ କରୁଥିବା ମୁଖ୍ୟ ବ୍ୟକ୍ତି ବାଣିଜ୍ୟ ବିଭାଗର ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସଚିବ ତଥା ରାଜେଶ ଅଗ୍ରୱାଲ ମଧ୍ୟ ସାଙ୍ଗରେ ରହିବେ। ଆଇଏସ୍ଆଇ ସହିତ ହାତ ମିଳାଇ ଦେଲେ ବାଂଲାଦେଶୀ ଆତଙ୍କୀ ଗୋଷ୍ଠୀ। ବାଂଲାଦେଶରେ ଶେଖ୍ ହସିନା ସରକାରର ପତନ ପରେ କେତେକ ବାଂଲାଦେଶୀ ଆତଙ୍କୀ ଗୋଷ୍ଠୀ ଏବେ ପାକିସ୍ତାନର ଗୁଇନ୍ଦା ସଂସ୍ଥା ଆଇଏସ୍ଆଇ ସହିତ ହାତ ମିଳାଇଛନ୍ତି। ସେମାନେ ଭାରତର ଉତ୍ତର ପୂର୍ବରେ ଅଶାନ୍ତ ସୃଷ୍ଟି କରିବା ପାଇଁ ଲଗାତାର ପ୍ରୟାସ ଜାରି ରଖୁଛନ୍ତି। ପାକ୍ ବାଂଲାଦେଶର ମିଳିତ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ସମ୍ପର୍କରେ ପ୍ରମାଣ ମିଳିବା ପରେ ଏବେ ସୁରକ୍ଷା ଏଜେନ୍ସିଗୁଡ଼ିକୁ ହାଇ ଆଲର୍ଟରେ ମଧ୍ୟ କରାଯାଇଛି। ଏୟାର ଇଣ୍ଡିଆ ବିମାନର କକପିଟ୍ରେ ବସିବାକୁ ଉଦ୍ୟମ। ଏୟାର ଇଣ୍ଡିଆର ବିମାନକୁ ହାଇଜାକ୍ କରିବାକୁ ଉଦ୍ୟମ ହେଉଛି। ମିଳିଥିବା ସୂଚନା ମୁତାବକ ବେଙ୍ଗାଲୁରୁର ବାଣାରସୀ ଯାଉଥିବା ଏକ ବିମାନ ଯାତ୍ରୀ କକପିଟ୍ ଦ୍ୱାର ଖୋଲିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲେ, ଯାହାଫଳରେ ଭିତରେ ହଙ୍ଗାମା ହୋଇଯାଇଥିଲା। ତେବେ ଯାତ୍ରୀ ଜଣକ ସଠିକ୍ ପାସପୋର୍ଟ ଦେଇ ପ୍ରବେଶ କରିଥିଲେ, କିନ୍ତୁ କ୍ୟାପ୍ଟେନ ଅପହରଣ ଭୟରେ ଦ୍ୱାର ଖୋଲି ନଥିଲେ। ଏହାପରେ ଉକ୍ତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହିତ ଯାତ୍ରା କରୁଥିବା ଅନ୍ୟ 8 ଜଣ ଯାତ୍ରୀଙ୍କୁ ମିଶାଇ ସମସ୍ତ 9 ଜଣ ଯାତ୍ରୀଙ୍କୁ ସିଆଇଏସ୍ଏଫ୍କୁ ମଧ୍ୟ ସ୍ଥାନାନ୍ତରଣ କରାଯାଇଛି। ଆରମ୍ଭ ହେଲା ଶାରଦୀୟ ନବରାତ୍ରି, ଦେଶବ୍ୟାପୀ ଉତ୍ସବର ପରିବେଶ। ଶାରଦୀୟ ନବରାତ୍ରି 2025ର ପ୍ରଥମ ଦିନ ଦ୍ୱିତୀୟ ଦିନରେ ଏହି ଅବସରରେ ଆଜି ଦେଶବ୍ୟାପୀ ଭକ୍ତିମୟ ପରିବେଶ ଏବଂ ଉତ୍ସବର ପରିବେଶ ରହୁଛି। ଦେଶର ପ୍ରମୁଖ ଶକ୍ତିପୀଠ ଏବଂ ମନ୍ଦିର ଗୁଡ଼ିକରେ ସକାଳୁ ସକାଳୁ ଜମୁଛି ଶ୍ରଦ୍ଧାଳୁଙ୍କ ଭିଡ଼। ବାରାଣାସୀରେ ଶାରଦୀୟ ନବରାତ୍ରିର ପ୍ରଥମ ଦିନରେ ଦୁର୍ଗାକୁଣ୍ଡ ସ୍ଥିତ ଦୁର୍ଗା ମନ୍ଦିରରେ ଭକ୍ତଙ୍କ ଭିଡ଼ ଲାଗି ରହୁଛି। ମାଙ୍କ ଦର୍ଶନ, ପୂଜା ଏବଂ ଆରତୀରେ ମନ୍ଦିର ପରିବେଶରେ ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି ଭକ୍ତିମୟ ପରିବେଶ। ଶ୍ରୀ ମହାକାଳ ମନ୍ଦିର ବାବା ମହାକାଳଙ୍କ ମୁଣ୍ଡମାଳା ପରିଧାନ କରି ଭସ୍ମ ଆରତୀ ସମୟରେ ଦିବ୍ୟା ଦର୍ଶନ ମଧ୍ୟ ଦେଇଛନ୍ତି। ଆମେରିକା ରାଜନୀତିର ଅଜବ ଦୃଶ୍ୟ। ଏକାଠି ନଜର ଆସିଲେ ଟ୍ରମ୍ପ ଏବଂ ମସ୍କ।
एकाठी नजर आसिछन्ते ट्रम्प एवं मस्क अमेरिका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प एवं टेस्लार सीईओ इलॉन मस्क तथा कंजरभेटिव असिस्टेंट तथा चार्ल्स स्मृति सभा एकाठी होइतिले। सेप्टेम्बर 10 टारे उटा विश्वविद्यालय चार्ली को गुली करी हत्या करा जायतिला। तांकर स्मृति सभा चार्ली को ट्रम्प महान अमेरिकीय भाव सम्मान मध्य देइथिले। इलॉन मस्क एहारो जना पड़िछि जे गोटे वीडियो मध्य से पोस्ट करथिले समस्त चार्ल्स को पय एकत्रित। सेपटे एही सभा ट्रम्प एवं मस्क को मध्य पूर्व विवाद पर पुनर्मिलनर मध्य संकेत दैछि। सोमालिया जाउथवा कार्गो शिप रे लागिछि नि गुजरात पोरबंदर समुद्र रे जहाज रे निया लागिछि। सुभाष नगर तथा जेटी कार्गो शिप रे लागिछि निया। चीनी एवं चाउल बोझे कार्गो रे निया लागिछि। चाउल एवं चीनी बोझे एही जहाज सोमालिया बोबोसा अभिमुखे जाउथला। निया तीव्र हेबार जहाज को समुद्र मझी को टाणी निया जाइछि। घटनास्थल 3टी अग्निशम बाहिनी पहुंची निया को आयत्त करबा को चेष्टा करिसंती। क्षयक्षतिर मध्य आकलन गणना चलिछि। अहमदाबाद विमान दुर्घटना मामला तदंतर शिथिलता को नहीं सुप्रीम कोर्ट को क्षोभ। अहमदाबाद रे एयर इंडिया विमान दुर्घटना को नहीं केंद्र सरकार को सुप्रीम कोर्ट जारी करछन्ते गोटे नोटिस। अहमदाबाद रे 2025 जून 12 रे घटिथिला एयर इंडिया विमान दुर्घटना। एथिरे 260 जनक मृत्यु घटिछि। मामला रे केंद्र सरकार को सुप्रीम कोर्ट नोटिस जारी करछन्ते। केंद्र सरकार को समेत डीसीएस एवं एआईबी को मध्य जवाब दाखल करबा को निर्देश दिया जाइछि। पाकिस्तान को राजनाथ को परोक्ष धमक। मोरक्को रे प्रतिरक्षा मंत्री राजनाथ सिंह रहुचंती। एही अवसर बड़ बयान रखिछंती प्रतिरक्षा मंत्री। से कहते दिने एमिति आसीबो पाकिस्तान अधिकृत काश्मीर पीओके कहइबो जे से भारतर अंश युद्धर आवश्यकता पड़िबो नाही। सेमाने आपे मिसिबे। पीओकेवासी स्वाधीनता चाहुचंती। मोरक्को रे पहुंचीबा पर प्रतिरक्षा मंत्री राजनाथ सिंह राबाट रे भारतीय समुदाय सहित मध्य तांकर कथा विनिमय करिसंते। अरुणाचल प्रदेश रो देशवासी को अभिनंदन जणाइछन्ते मोदी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज अरुणाचल प्रदेश रु त्रिपुरा गस्तरे रहुछन्ते। आज देश रे नूतन जीएसटी हार मध्य लागू होई जाइछि। अरुणाचल प्रदेश रो राजधानी तथा ईटानगर रे मोदी देशवासी को अभिनंदन जणाइबा सहित व्यवसायी मानक सहित आलोचना करथिले। नूतन जीएसटी हार द्वारा जनसाधारण बा लोकमानक ठारू आरंभ करिकि व्यवसायी समस्ते लाभवान हेबे। स्वदेशी व्यवहार बढ़िबो एवं एथिपय सरकार गुरुत्व देबे बोली मोदी मध्य कहिसंते।